हेलो फ्रेंड्स, मु स्मिता किचन को आपण मानक पुणी थे स्वागत करुच्ची। आज मु आपण मानक नहीं आसी बिना मसला रे लाउ तरकारी। बहुत ही अल्प मसला रे आमे लाउ तरकारी करवा जे खाइबा मध्य स्वादिष्ट हेबो आउ हेल्दी मध्य हेबो। पेशेंट या छोट पिला समस्ते या को खाई परिबे। या आपण जदि डाइट रे अछंती ताले आपण को मध्य तरकाटा बहुत भल लागिवो। रेसिपी आरंभ करबा आगरु म आपण मानक गोटे रिक्वेस्ट करिया पई जाउची, आपण जदि हम चैनल को आज पर्यंत सब्सक्राइब करनांती ताले सब्सक्राइब करंतु। नोटिफिकेशन बेल को मध्य दबांतु। जदि आपण मानक आज हम रेसिपीटा भल लागिवो ताले हम रेसिपी को शेयर करंतु आउ कमेंट करंतु। चलतु ताहले आबे देखि नबा आज अल्प मसला रे लाउ तरकारी। तो प्रथमे आम ये 1 टेबलस्पून ऑयल गरम करिया। तेल हमर गरम हो गलानी। एबे आम ये 1/2 टेबलस्पून जीरा पकेबा आ ताको चटके नबा। तापरे आम ये 2टा सुखिला लका गोटे 1/2 टेबलस्पून 5 फोड़न, आम भल भाव फ्राए करना। आम ये आधा केजी नाउ छोट छोट काटी नीचे पकेबा। आम ये 1/2 टेबलस्पून हल्दी पाउडर, 1/2 टेबलस्पून लुण या स्वाद अनुसार लुण, 1/2 टेबलस्पून लंका पाउडर आपन ये स्वाद अनुसार कम या बेसी करें। 1/2 टेबलस्पून धनिया पाउडर। एबे आम या भल भाव मिसई नवा। एबे आम या भल भाव मिसई नहीं। लाउ रे एमती पानी देवा को पड़ेनी, कहीं लाउ रे पानी बाहर। जदि आपण लाउर बहुत पानी बाहरुनी ताने आपण ये अल्प पानी दे पारिबे। आम अल्प पानी दबा। एबे आम लाउ को कुछ समय पे ढांकुटी दबा। ढांकुड़ा लगेकिना या भल भाव सिझे नबा। पंद्रह 20 मिनिट हमर हो गलानी। एबे आम लाउ तरकारी को देखि नबा। 15 मिनिट भितर मैं या मझे मझे चले जाइली। देखु लाउ तरकारी आमर केते सुंदर देखा किभली प्रस्तुत हो गलानी। लाउ तरकारी आमर पूरा प्रस्तुत हो जाइछि। एबे आमर बहुत गोटे बढ़िया हेल्दी लाउ तरकारी रेडी हो जाइछि। एबे आम या सर्व करनबा। आपण या रुटी सहित परोटा सहित या भात रे साइड डिश भलिया खाई परिबे। तो चलंतु एबे आम या प्रस्तुत करदबा। देखंतु आमर लाउ तरकारी रेडी हो जाइछि। देखुछंती आपण केते सुंदर देखाउछि। बिना किछि मसला रे बहुत अल्प तेल रे बहुत अल्प मसला रे सुंदर लाउ तरकारी प्रस्तुत हो जाइछि। जदि आपण को आम रेसिपीटा भल लागिला ताले आपण हमकु कमेंट बॉक्स रे कमेंट करंतु। थैंक यू।